आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, आज ले हमर गांव, हमर राज, हमर देश के सबसे बड़े तिहार कुंवार महीना के चालू होवत हवे। आज ले मैया जी लगभग हमर देश के कोना-कोना म विराजमान होही। त आप मन के गांव तरफ मैया जी के मूर्ति के स्थापना करथा कि नहीं? मैया जी आप मन के घर परिवार ला हमेशा सुख शांति प्रदान करे, हमेशा सुखी रखे। यही मैं मैया जी ले शुभकामना करत हों आप सब मन बर। त आप मन के गांव म जस गीत, कीर्तन, भजन होथे कि नहीं 9-10 दिन ले? अउ कोन कोन गांव म ऐसे हा कि पहली बार नव दुर्गा मूर्ति के स्थापना करत हा, के हर साल करत हा, अउ कतिक दिन हो गए हे आप मन के गांव म नवरात्रि रखत? हमर गांव म तो बहुत दिन हो गए हवे। मैं ह लगभग प्राथमिक शाला म पढ़त रहे हूँ तब के आय, ओखर पहली शायद दुर्गा नी रखत रहिन हे। भले गर्मी के दिन म चैत नवरात नवधा रामायण कहत रहिन हे। त संगवारी हो, मैं ह अभी जात हों, फोन लगा हे मोर संगी मन, काबर कि हम ही मन ला जेन करना हे, नी करना हे, त आधा संगी मन चल दे हवे, त अभी जल्दी जल्दी स्नान धो। अउ कोन कोन मन मैया जी के उपवास रथा, मैया जी मतलब अपन मनोकामना पूरा करे बर, त जेन जेन मन उपवास रथा, तेखर सबो झन के मनोकामना पूरा होय। त संगवारी हो, एदे मैं हा माता चौरा, हमर गांव के ठकुर दैया जहा आ गे हों, जेन जहा हमर मैया जी विराजमान होही। अउ देख सकत हा मोर पाछू साइड हमर मैया जी के दरबार के मुख्य द्वार के सजावट। आप मन ला कैमरा ला घुमा के दिखावत हों। त संगवारी हो, देख सकत हा, धीरे धीरे करके मोर संगी मन आवत जात हे। अभी एतका ही आगे हवन। जय माता दी बोलत हे सब। त एदे देख सकत हा, कितका सुग्घर दिखत हे। त आप मन के गांव म इसने मैया के दरबार के दुआर ला इसने सजा हवा कि नी सजा हवा? एला मतलब कल रथिया सजाइन हे मोर संगी साथी मन। मैं हा कल भात खा गेंव रथिया, तहाँ सो गेंव। अउ एदे छोटे छोटे दउआ मन पहुँच गए हवे। अउ एदे संगी साथी मन अपन अपन काम म लगे हवे, थोड़किन आराम करत हे, काबर कि कल रात भर बूता करिन हे अउ आज बिहनहा ले लगे रहिन हे। त अउ एदे गांव के सियान मन पहुँच गए हवे। अउ इमन एदे जेखर मुड़ी म, सिर म पटकू हवे, तेन मन हमर पंडा महाराज हे। अभी एक झन मन पंडा मन आए हे, अउ बाकी पंडा मन अभी नहीं आए हवे, अभी आही धीरे से। अउ ए हरे हमर मैया जी के पंडाल, देख सकत हा कितका सुग्घर दिखत हे। आप मन ला आवा अंदर के सजावट दिखावत हों। त अभी आधा सजावट बाकी हवे, अभी एतके सजे हवे। एला रात भर संगी साथी मन सजा हवे। अउ एदे बाजा भी लग गे हवे। अभी एला एखर नी बजाथन, काबर कि ए जगह बहुत सारा काम करे ला हवे। अब एदे एमा दिया हवे, हांडी दिया अउ सामान्य दिया अउ पता नहीं का का दिया बोलथे तेन ला। कल संगी मन लइन हे, तहाँ भिगो दे रहेन, काबर कि जोत जलही त पहिली ले बोर दिए हवन। अगर सुक्खा दिया म जलाबो त मतलब तेल अति सोंखथे, ओखरे ले पहिली ले भिलो दे हन। त संगवारी हो, दे आधा पीढ़ा खोज ढूंढ के लाने हवन, पंडा मन बोलिन हे त छह ठी ला हवन। पता नहीं इतका कन होत हे कि नहीं, अगर पंडा मन बताही हो जही त ठीक हे, नहीं तो जाबो खोजे बर। संगवारी हो, अउ एदे देख सकत हा, हमर गांव के संगी मन जात हे हमर मैया जी के साकार रूप मूर्ति ला लाए बर। अउ एदे हमर भैया जी मन पहुंच गे हवे जहाँ के तैयारी करे बर। संगवारी हो, एदे मैं थोड़ा दुकान आ रहे हूँ सामान लेहे ला, त बीजहा आलू आए ला शुरू हो गे हवे। अउ एदे बढ़िया हवे, सरहा गलहा नइ हवे। 20 रुपया किलो बताथे हमर दुकान ह भैया ह। आप मन के गांव तरफ किसे रुपया किलो चलत हे? अउ एदे देख सकत हा, दुकान म कतका सुग्घर सुग्घर खिलौना हवे, लइका मन के मन ला लुभाए बर। घड़ी हे, ब्रेसलेट हे, हेडफोन हे, स्केच पेन, कंपास बॉक्स हवे, मोटू पतलू भीम वाले हवे। अउ एदे छोटे छोटे दाऊ मन एदे खरीदे बर आ हवे। संगवारी हो, मैं अभी थोड़ा काम लेके हमर गांव के ग्राम पंचायत चुरेली आ रहे हूँ, त देख सकत है जहाँ इहाँ ला मैया जी के पंडाल के तैयारी चलत हे। इहाँ के भैया काका सबे झन मन तैयारी में जुटे हवे। ये ताल पतरी लगा डाले हे, अउ जहाँ बर्तन हे तेन मन ला धोवत हे। अउ आधा झी मन थक गे हवे, त बिसोवत हवे, बिसोए के बाद फिर काम म लगही। संगवारी हो, देख सकत ह, एदे डेचकी म दार चुरत हे, हिरवा दार। अब सोच सकत ह, एतका कन दार ह काबर चुरत होही, कम झी तो आदमी, लेकिन अभी खावन ह आही। चाहे आज भांची मन ला लेहे बर, जिमतिया रखाए बर। अउ एती देख सकत ह, एती रोटी बनात हे दीदी, मामी, फूफू दीदी मन। त आप मन के गांव तरफ इसने लेहे ला जथे कि नहीं, कि कौन तिहार ला ज्यादा मानथे? हमर गांव म तो जिमतिया ला ज्यादा मानथे, जिसे शुरू शुरू बिहाव कर रथे त लगभग 2-3 साल तक, तहाँ फिर इसने रखा के आ जथे। त देख रे, तैयारी चलत हे, पूड़ी बनात हे फूफू दीदी, मामी अउ दीदी मन। त इसने यहाँ मतलब ये आए मान टाइप, व्यवहार टाइप एला के दे पहुना रोटी करके उहाँ ले झी। देख सकत ह संगवारी हो, मैया जी के स्वागत बर कतका सुग्घर रंगोली बना हे हमर गांव के नोनी मन। अब एदे एहू जगह बना हवे हमर गांव के संगी मन। तो मतलब सब जगह के अलग-अलग फूल रंगोली बना हे। जेठी देवी देवता हे, तेन जगह अलग-अलग टाइप के हे। चला आप मन ला देखात हूँ। ये ह दूसरइया जगह के होगे, अउ ये ह तीसरइया ए, अउ ये ह चौथइया ए, अउ ये ह पांचवइया ए। संगवारी हो, एदे देख सकत ह, दीदी हर मैया जी बर एदे पतरी सिलत हे, दोना ला ले गइन हवे। त संगवारी हो, एदे हमर गांव के एक ही जन सियान मन पहुंचे हें, त हाँ, बाकी सियान मन नहीं आए हें, उखर मन के अगोरा म हन। अउ एदे पीढ़ा अउ बाकी सामान मन आ गे हवे, महाराज मन के आए के देरी हवे। एदे पूजा के सामान मन लगभग धीरे-धीरे करके इकट्ठा होवत जात हवे। ए हरे गोबर, एला गौरी गणेश भी बोलथे। अउ एला का धुपावली बोलथे का? धुपावली। धुपावली दो ठो हे, दोना हे सरई के पान के, अउ तीन पाकिट आटा हवे प्रसाद बर। अउ ए हरे धूप, ए ह मतलब प्राकृतिक के, मतलब जंगल भद्रा के आए, लेकिन एला हमन खरीद के लाहन। हमर गांव म धीरे-धीरे सिरावत जाथे, उखड़त जाथे, मतलब सरई पेड़ जादा नहीं रहता, काबर कि हर सरई पेड़ म जादा निकलथे। अउ ए हरे मतलब हमर गांव के इंजीनियर मन के देवल ए, चढ़ोतरी रूप म दे हे मैया जी के दरबार म। ए हरे धूप ए, पांच पाकिट। अउ एती देख सकत ह, कच्चा धागा हे, जनेऊ वगैरह हे। अउ ए हरे बंदन, अउ धूप हे, धूप कथों, दूबी बन हे, बंगला पान, दूध दही हे। दूध दही, लगभग मतलब बहुत कन सामान ह आ गे हे, अउ अभी आधा सामान मन बाकी हवे। अब दे हमर गांव के हमर संगी मन, आधा झन मन फूल ले आए हे, गोंदा फूल हे सदा सुहागिन। अउ दे थारी लावल हे, थारी में मतलब आरती सजाए बर मैया जी के। अउ ए जहा दे चूल्हा म आगी बर गे हवे, एहर मैया जी बर प्रसाद चढ़ाए बर, मतलब भूंजब गेहूं आटा के। त संगवारी हो, ओ जहा मोर से बताए म गलती हो गे रहिस हे। हमर गांव के बहिनी नोनी मन नी बना रहिन हे ओ रंगोली ला, जेतका दिखाहूं तेला, बल्कि एदे मोर संगी मन बना रहिन हे अउ एदे बनावत हे। त देख सकत हे, एखर कला ला कितका सुग्घर दिखत हे। अइसे लगथे, मतलब नोनी मन कस बनावत हे, जबकि लड़की मन जादा माहिर रथे अइसना बनाए म। त मतलब उमन कुछ काम म व्यस्त हे, बलावल रहिस हे, लेकिन अभी नइ आ हवे। अउ ए जहा देख सकत हा, गमला म बढ़िया फूल सजा हवे, कितका सुग्घर दिखत हवे। ए दे जहा हमर ममा मन पियर चाउर बनात हे, मतलब चाउर म पानी डाले हवे, तहाँ हल्दी ला डालत हे मैया जी के पूजा बर। त आप मन के गांव तरफ कइसन हे, बनाथा के नहीं पियर चाउर? एखर बिगर लगभग पूजा संपन्न नहीं होय, महाराज मन के बतौती हिसाब म अउ हमर पूर्वज सियान मन के बतौती हिसाब म, ओखरे ले चाउर ल पियर बनावत हवे। अउ ए दे हमर ठाकुर साहब मन के बूता, मतलब ड्यूटी आज ले चालू हो गए हवे। अब एमन लगभग हर रोज सुबह शाम 9 दिन ले प्रसाद कौले भूंजे के काम करही, काबर कि एमन ला बढ़िया मालूम हवे कि कइसना कौलना हे, कितका पान म उतारना हे, कितका का करना हे करके सब ला मतलब फिक्स जानथे। शक्कर कितका डाले ला हे, घी डालडा कितका डाले ला हे, कितका पान म उतारे ला हे करके। एमन ला मतलब कई साल के अनुभव हवे, हर साल एच मन भूंजथे। त अभी मतलब कौला नहीं हे, जैसे ही कौला जही लाल के होवत ले कथे, त एहा कौला जा रथे, त आगी म डालिहा त बढ़िया बरथे कथे, ललहूँ रथे तेन ह। अउ संगवारी हो, देख सकत ह, एदे हमर माता रानी आगे हवे हमर गांव म, बसर्त थोड़किन अउ अगोरा करा, तहाँ फिर अपन पंडाल म, आसन म विराजमान हो जही। संगी हो, एदे देख सकत ह, साथ म लगथे हमर गणपति महाराज भी आ हवे अपन अम्मा के साथ म। जब मूर्ति स्थापना होही तब देखब, तब पता चलही। ए दे सामानो लेवन हमन आगे हैं साथ साथ मैया जी के साथ म। ए दे बहुत कन सामान आगे हवे। जब एला एक एक करके रखही त आप मन ला बताहूँ। अब ए दे दू ठी हड़िया आगे हवे, मतलब एक ठी हर खप्पर बर अउ एक ठी हर जेन कलश जलही तेला ढांके बर, जेखर से हवा मत पाए। अब ए दे कुम्हार घर ले खातू माटी भी ले आए साथ म। अब ए दे सफेद चंदन भी ले आ हवे संगी मन। ए दे ला मामा मन खोले बर ओखर सांचा ला पहिली ये करत हवे, जेन चाक म, मतलब ओह सफेद चंदन हे, ओखरे हिसाब से फिर बनाही। अउ चाक कर ले ले यार। बनाही ना अभी। ओखरिया ही बनाही। हाँ, नक्शा लगा था। किसे बनाही भैया? बस तो। बस तो इसने तो। इसने। बड़का ऊपर ले करा, ऊपर। ऊपर ले, हाँ। हाथ घुसेला पहिने। हाँ, हाथ। ए दे सांचा के ला हवे पीपर पान के, इसने बनाबो करके मामा मन। ए दे देख सकत ह मामा मन चिन्हा बने हे तेन हिसाब से ढांके बर कलश ला जगह बनावत हे, ओही हिसाब से फोड़ही। संगवारी हो, ए दे देख सकत ह, मैया जी के प्रसाद ह कउला के तैयार हो गे हवे। बढ़िया खुशबू देवत हे, महमहावत हवे। बसर्त महाराज के अगोरा हवे। महाराज जैसे आ जाही, फिर पूजा पाठ शुरू हो जाही। अउ एदे चाय बना हवे, संगी मन उपास हवे त कुछ खाए नहीं हे, तब एक चाय ह सहारा रथे, उपास रथे, त कई झन मन तो पानियो नहीं पिए। त आप मन इसने उपवास रथा कि नहीं रहा, अउ उपास रथा त पानी चाय पीथा कि नहीं पिया। ना, हम गे रहे। नोहे मुसवा खाल, ये काटा ले जी, ये हथियार के काटा ले। फ्री में गणेश ला दे हे। हाँ। या 55 कहिस। या मतलब 6000 के अंदर में हे कहिके हो कहे रहिस हे मूर्ति ला। त कतका के हे गा कहे त 6000 के अंदर में, त मतलब 6000 के ओखर टारगेट रहिस हे, आखिर में एतका लेगी। देने छे इसे कहिके। असन न बढ़ा के बता हे, हाँ। तोर मोर में एतका मतलब आबिच करी। हाँ। अभी बात में खतम होके बाद नहीं करे ना ज्यादा, उसका बर नहीं करे हुआ। ओकरे ले हर टारगेट धरथे, एतका में देना हे मोला कही। संगवारी हो, देख सकत है, दे हमर नमन बाबू हर, ए हरे तामा के लोटा, त एहा मतलब पौर के मतलब धराए सहित रहिस हे, त एकदम रच गे रहिस करिया, त मतलब हमरेच पंडा मन हमला बतइन उपाय कि ओला नून मतलब नमक करके अउ नींबू के रस म रगड़िहा, घसरिहा, धोइहा, त नवा जइसे हो जाही करके। त ए दे सहीच म देख सकत ह, दिखा दे रे इधर, केतका सुग्घर दिखत हे। त आप मन ला पहिली मालूम रहिस कि नहीं रहिस कि अइसे करे म साफ हो जाथे बढ़िया नवा करके? त आप मन करके देखे अइसन हे। संगवारी हो, देख सकत ह, एदे हमर महाराज जी मन आ गे हवे मैया जी के पूजा पाठ करे बर, अर्जी ध्यान करे बर। अउ आज ले एदे हमर गांव म नवरात्रि प्रारंभ होवत हे। अउ हमर गणेश जी के आसन अउ मैया जी के आसन देखत होइहा आप मन, कतका सुग्घर दिखत हे हमर गणेश भगवान ह। अउ एदे हमर तीन झी पंडा महाराज हवे, अउ बाकी ए जहा जवारा बोआही, अउ ए हरे खप्पर देख सकत ह, अउ कलश जलत हे। अउ एदे देख सकत हे बाकी सामान मन, अभी सब इमन लगही, महाराज मन जइसना बतावत जही, वइसे ही मतलब सब सामान ला अमरत जही हमर संगी साथी मन। अउ एदे हमर गांव के छोटे-छोटे नोनी बाबू मन अउ सियान मन आ हवे मैया के दरबार म प्रसाद पावन करे बा, आरती म शामिल होए बा, पूजा म शामिल होए बा आ हवे। ए जहा हमर मामा जी मन एदे खप्पर म आगी के तैयारी करत हे, ओमा सेना डालत हवे। त आप मन के गांव तरफ अइसन हे, करथा के नहीं खप्पर वगैरह? अउ एदे संगी साथी मन उखर साथ देवत हे मामा मन के। अउ ए जहा हमर गौरेली बइगा अपन काम ला ध्यानपूर्वक करत हे, दीपक जलावत हे कलश ऊपर। त आप मन के गांव तरफ भी गौरेली बइगा होथे कि नहीं? संगवारी हो, एदे देख सकत हा, हमर पंडा मन मैया जी के मुखड़ा ला खोलत हे, जेन कागज लगे हे तेला। जय। त देख सकत हा, मैया जी के मुखड़ा ह कतका सुग्घर दिखत हे। त आप मन के गांव के मैया जी के फोटो, वीडियो आप मन मोर साथ इंस्टाग्राम म साझा कर सकत हा। अउ साथ म उखर लाडला बेटा गणपति जी भी हवे साथ म। शायद मैया जी मन के आसन ह थोड़ा तिरछा हवे, तेला पंडा मन सुधारत हवे। दर्शक मन बतावत हे थोड़ा तिरछा हे या टेड़गा हवे करके। संगवारी हो, एदे पंडा महाराज मन हमर मैया जी ला जनेऊ अर्पण करत हवे। संगवारी हो, एदे जनेऊ अर्पण करके बाद मैया जी ला चुनरी ओढ़ावत हे। गाना भी आप मन सुने होइहा कि लाली लाली चुनरी ओढ़े मैया मोर, ऐसे कई ठी गाना हवे, है ना? हाँ, बहुत देख सकत हे, कतका सुग्घर दिखत हे मैया जी मन चुनरी ओढ़त। संगवारी हो, आप मन देखत हो इहाँ हमर पंडा मन मैया जी ला फूल माला अर्पण करत हें, उखर गले म हार चढ़ावत हें, मंदार के फूल कितका सुघर दिखत हे। संगवारी हो, एदे पूजा ह लगभग धीरे-धीरे सिरावत हे। अब महाराज मन, पंडा मन अगरबत्ती जलाए हें अउ आरती सजा हवे। अब आरती शुरू होही मैया जी के। संगवारी हो, पूजा संपन्न होए के बाद एदे हमर गांव के माई लोगन अउ पुरुष मन, दाई ददा, सबे झन मन एदे आरती बर खड़े हो गे हवे। ए जहा हमर महाराज मन पंडा मन बर अउ जेन भक्त मन उपास तिखर मन बर प्रसाद निकालत हें सरई पान के दोना म। अउ एदे हमर छोटे-छोटे भांची नोनी मन आरती करे के इच्छुक हवे, त चावल अगरबत्ती रख के आए हें। सरपंच जी, दादी दुर्गा बघेल जी, शक्ति बघेल जी, लक्ष्मी के प्रणाम। एक बार जोरदार ताली स्वागत करेंगे। महामाया देवी की जय, दुर्गे मैया की जय। बलून अच्छी हो गई है और ये बहुत सुंदर बन गया है। अभिनंदन। और मैं चाहूँगा, समय बहुत कम है और हमारे माँ जी, विधायिका जी अपने आप को विधायिका नहीं मानते हैं और आपके परिवार हैं, तो मैं चाहूँगा हमारे माताएं जमुना बाई आ जाएंगी और हमारे डॉक्टर जी, जमुना बाई जी। हमारे भाई का ये स्वागत के लिए जमुना बाई पुष्पमाला से स्वागत करें। महामाया देवी की जय, दुर्गे मैया की जय। के दरबार में आए हैं हम लोग, खाली फूल है, गुलाब है और हल्के से चंदन। बहुत बहुत धन्यवाद और स्वागत की कड़ी को आगे बढ़ाते हुए हमारे साथ और हमारे और जेठू राम श्याम जी आए, जोरदार ताली स्वागत करिए संध्या देवी जी का। और पंच कुमार जी आएंगे और हमारे सम्मानित कृष्ण कुमार चौहान जी आएंगे और हमारे डॉक्टर जी का पुष्पमाला स्वागत। जोरदार ताली स्वागत करिए। महामाया देवी की जय, दुर्गे मैया की जय। विधायक जोरदार ताली स्वागत करेंगे। साथियों, ताली बजाने में बिल्कुल कंजूसी नहीं करेंगे। और मैं चाहूँ कि जय देवास विश्राम जी। समर्थन किया जी का। कुंवारे के महीना झूलना झूले बर आवय, माता सेवा बर आवय, सात बहनिया माता ल झारा झार, जय हो दाई ल झारा झार, जय हो माता ल झारा झारा नेवता हे ओ, दाई ल झारा झारा नेवता हे ओ। माता ल झारा झारा नेवता हे ओ, दाई ल झारा झारा नेवता हे ओ। धन्यवाद दीदी। आप बिंदिया मोरी माई के, नाचे अजनी के लाला, शंकर दुलारा, गदा ल धरे के झूम झूम के, नाचे बिपत हरैया, मंगल करैया, पूछी डोलाई के झूम झूम के। लाली के लुगरा मा लाली के चूड़ी राई, लाली हे बिंदिया मोरी माई के। नाचे अजनी के लाला, शंकर दुलारा, पूछी डोलाई के झूम झूम के। बोला की। बहुत। हमारे छोटी, मेरी बहुत प्यारी दीदी बहनों, भाइयों, नौजवान बेटे बेटियों, नन्हे मुन्ने बच्चों, आज माता के दरबार में हम सब एकत्र हुए हैं और इस अवसर पर यही मनोकामना करती हूँ कि माता का आशीर्वाद हम सब पर बना रहे। और जैसा भानु जी ने बताया कि मैंने कभी अपने आप को विधायक के रूप में नहीं बीच आई हूँ, तो ये कहना चाहती हूँ कि सबसे अच्छे जो चार पांच मेरे कोटा विधानसभा के गांव हैं, उसमें शायद आपका नंबर पहला हो, क्योंकि जिस हालत में रोड की स्थिति थी, एकदम कीचड़ से भरा हुआ, और हमेशा हम लोग हनुमान जी के छोटे से मंदिर के सामने बैठते थे। हनुमान जी का मंदिर था ना बस्ती में, और बहुत सकरी रोड थी, उसमें चलते हुए जाते थे। तो मुझे बहुत खुशी होती है कि धीरे धीरे वो रोड भी ठीक हो गई, पूरी गलियों में सीसी रोड बन गई है और ये गांव मतलब सर्वश्रेष्ठ गांव की श्रेणी में आ गया है। पूरे क्षेत्र में सबसे सर्वश्रेष्ठ गांव। तो इससे ताली बजाइए अपने लिए और अपने गांव के लिए। और ये सब माता की कृपा है कि आपको उन्होंने ये वरदान दिया कि आपका गांव सबसे अच्छा और सुंदर लगे। आज मैं आपके बीच आई हूँ बड़ी बहन के रूप में, तो 10वीं या 12वीं या उससे अधिक पढ़े दो लड़के और दो लड़कियां मेरे पास आए। जोगी जी के निधन, मृत्यु के एक हफ्ता पहले उन्होंने कोरोना काल में ये किताब लिखना शुरू की, अपने जीवन की कथा कि कैसे वो आगे बढ़े। और मैं भेंट करना चाहूँगी, क्योंकि उसका उद्देश्य था कि हमारे भी गांव के रहने, दो लड़कों की बारी है। पाठ हो, ये बच्ची उठा रही है। तो आप लोग खरीद के लाते हैं, कितने रुपए का आता है? कहना चाहती हूँ, बड़ी बहन होने के नाते और इस धार्मिक पर्व पर पांच महिलाएं आए, जो पहले आएंगी तो पहले पाएंगी। उसके बाद पांच पुरुष आए तो मैं उनको ये देना चाहूंगी। पहले पत्ता पांच आ जाओ। और पान का मतलब पानी ज्यादा चाहिए, जहाँ पानी का और पांच पांच, तो जहाँ छाँव हो, पानी हो और दीवार का सहारा, तो ये नार जैसा, लौकी कद्दू जैसा बढ़ेगा। और आपस में सब बांटेंगे कि हर घर में, क्योंकि ऐसी मान्यता है कि जिस घर में ये होता है, लगता है पौधा, नार, वहाँ सुख समृद्धि, धन धान्य और शांति और सुख रहता है और भगवान का वास भी वहाँ रहता है, ऐसा मानते हैं। तो मैं चाहती हूँ कि मेरे क्षेत्र में सभी के घर में ये पेड़ लगे। खाने के काम तो आएगी ही, पर दूसरा धार्मिक कार्यों के लिए भी उपयोग होगा। तो धन्यवाद। अब मैं बांटती हूँ इसको और एक बार पुनः विनती करती हूँ कि बड़ी बहन के रूप में, अब जोगी जी भी मेरे साथ नहीं हैं, पिछले चार चुनाव में उनकी हिम्मत, ताकत मेरे साथ रहती थी। तो अब आप लोगों को मेरा सहारा, मेरी हिम्मत और मुझे साथ देना है, अपना आशीर्वाद बना के रखना है और माँ का आशीर्वाद तो मैं चाहूँगी। धन्यवाद। जय माया जी। अब नांगर छाप में वोट देना है, बटन ला दबाना है, नांगर छाप। महामाया देवी की जय। दुर्गे मैया। धन्यवाद मैं चाहूँगा इस गांव के सभी माताओं बहनों को मैं पैर छू के प्रणाम, जो कि आपने इतने रात को करीब 10 बज चुका है और इसके समय के बाद जोरदार ताली होना चाहिए। बोल दुर्गे मैया की जय, ग्राम की देवी देवताओं की जय। और लगा ले। और ये जड़ ही जड़ है, आप चलते जाइए, तो जड़ को घुसाना तो पत्ता निकलेगा। और कितने? चार लोग और आ जाओ। कौन नजारा है? सबसे लंबी नार रहेगी, उसको शक्ति बघेल जी। ठीक है, ये जड़े जड़ है, खोल देना, पत्ता निकल आएगा। गा गा के मोहना है। जड़ को गड़ाना है।